चाचा चाकर जेकर बियो केर हुजिया तो तू जो हमरा छू मरे आ बे के गोली छो कान लगी जो तो गुलज़रीन के निकलना का पो ये भी उनके पोया निकल गया आप क्यों सोचे न कुछ भी ना लगे तो यो हमलो पागल जमाल के चवण ते गुलज़रीन करायो है तो क्या सोचो थी चाचा कयो न पूरो न पूरो इंतजार कयो तेरी मां उनन के सरदार वट घुराए राजूनी फैसलो कराइंदुस कोई पलान करो अरे चाचा जे करे इन्हनि सरदारनि वटि इंसाफ़ मिले हा न त मुल्क में थोड़ी धाड़ा ना इंसाफ़ी न थिए हा पहिरियां हथ जी सफ़ाई था कयूं पोइ फ़ैसिलो बि सिकाईंदा न इएं त असां ॾोही थींदासीं मां सरदार सां पहिरीं मिलां ॾिसां त उहो छा थो चवे ऐं पोइ तव्हांखे ॿुधाईंदुसि त छा करणु घुरिजे ठीक है चाचा तो पाना के इजाजत बहादुर अंबर तो हाँ ये छो गयो अलाए मूंखे ये छो तो लगे त असां हिक ॿिए खे इलाही सालन खां सुञाणंदा आहियूं हाँ यही तो मोहब्बत जी मजबूती जी निशानी है पर लगे तो त असांजी मोहब्बत ही कंहिंजी नज़र लॻण वारी आहे छा मतलब मां समझी न सकियुसि बाला चाहियो हो भला जायो अॻु त कोन ईंदो हो पर हाणे त हर हिकु ॿ ॾींहंनि खां पोइ चक्कर थो हणे ज़रूर का लालच हूंदी हुनजे दिलि में तू सच थी चवीं मूंखे पाण बालाज खान जो अंदर मेरो तो लगे पर खैर मां कुछ न कुछ ना तू कुछ न कजे असां ग़रीब माण्हू आहियूं ऐं वो सरदार आहियूं जेकॾहिं तोखे कुछ थी वञे त पोइ मूंखे कुछ न थींदो मूंखे रुगी तुंहिंजो साथ खपे बाक़ी मूंखे केर बि कुछ नथो करे सघे मुंहिंजो साथ तोसां मरण ताणी हूंदो पर तू बाबा खां जल्दी मुंहिंजो हथु घुरे वठ बस कुछ ॾींहं इंतज़ार कर उन खां पोइ मां तोखे पंहिंजी कुंवार बणाए हमेशह लाइ वठी वेंदुमि सच तुंहिंजो कसम गुलबानू खे ग़लतफ़हमी थी आहे त मूं हुन ते ऐं हुनजे घर ते हमिलो करायो आहे पर इहा हुनजी सोच ग़लति आहे मां त पंहिंजी पाण जान बचाइण जे लाइ उतां भॼी वियो हुयुसि गुलबानू जी इहा ग़लतफ़हमी ख़तमु करण जे लाइ मूंखे हुन ॾे वञिणो पवंदो मां गुलबानू न हिकु ॿिनि ॾींहंनि में वेंदुसि ज़रूरु वेंदुसि चाचा इहा मूंखे चाल थी लगे दुश्मन जी चाल आ पर चाकर खान त पाण खे हिन वक़्तु पंहिंजो दुश्मन तो समझे न हू तो समझे त असां हुन ते हमलो करे गुलज़रीन खे आज़ाद करायो इहा त हुनजी ग़लतफ़हमी आ जेकॾहिं मूं ते कोहिस्तान जा पहरा लॻल न हुजनि हा हिकु ॾींहं जे अंदरि साबित करे ॾेखारिया हा इहो कमु मूं न पर कंहिं ॿिए कयो आ पर असां लाइ त चाकर मुसीबतूं वधाए हुन खां अॻु जो इहे मुश्किलातूं
चाकर ऐं असांजे जज़्बात जी ॿेड़ीअ खे टोड़े तबाह करे छॾनि, पाण खे कुझु करणो पवंदो। चाचा अहिड़ी का तरकीब सोचबी जंहिंसां असांजो विञायल एतमाद बहाल थिए। जमाल पुट, सोचां थो त हिकु दफ़ो हली वञे ऐं खुलियो वञी ॻाल्हायोसीं। तूं न वञ चाचा, गुलज़रीन खे मोकिल, जेको वच वठी गुलबानू सां ॻाल्हाए, गुलबानू खे राज़ी करे त पंहिंजे बाबे खे सम्झाए। पर हाणे त उते वञण लाइ गुलज़रीन खे बि ख़तरो आहे। चाचा चाकर हाणे पाण जॾो थी चुको आहे, कुछ भी नथो करे सके, कुछ भी न। ई ॻाल्हि त उञाइल खे पाण पाणी ढुक पीअण जे लाइ खूह ते अचणो पवंदो आहे। जे खूह ते न आयो त उञ मरी वेंदो। ॿिया जुज़ू ॿिया। तो के मना कयो तम ना हिते न ईंदो कर, बाबा ॾिसी वठे पो। करे करे प्यासे खे पाण खूह वटि हली अचणो पवंदो आहे। हिन जो मतलब हालत एतिरी बदलजी चुकियुनि जो तव्हां प्यासा आहियो ऐं मां पाणीअ जो खूह, तव्हां अहिड़ा अंधा खूह बणिजी चुका आहियो जंहिंजी गहराई जी त ख़बर ई नथी पए। तूं ग़लति थी चई, जेको कुछ तूं समझी थी इहो ग़लति आहे। जेकॾहिं अॼु बाबा सरदार वटि न वञी आ, अॼु तोखे ख़बर पइजी वञी आ छा सच आ छा ग़लति आ। ॾिस गुलबानू, मां तोखे बाक़ी बचियो छा आहे जेको मूंखे ॿुधाइण आयो हुई। जेकॾहिं तोखे वञिणो हो त मूंखे ॿुधाई आ, मां तोखे कीअं बि करे घरां कढी छॾी आ। तो असांजे घर ते हमलो कराए सुठो न कयो, तोखे छा मिलियो? गुलबानू ही तूं छा पई चवी? तव्हांजे घर ते हमलो मूं न, मूं ते बोतान इल्ज़ाम आहे। इहो इल्ज़ाम न आहे पर हकीकत आहे। सभु कुझु तुंहिंजे चवण ते थियो आ। मुंहिंजी ज़िंदगी खां एतिरो परे हलियो वञ जो तुंहिंजे पाचो बि हिते न पए। ॾिस गुलबानू, मुंहिंजी मोहबत खे तूं मजबूरी बनाए मूंखे टुकराए रही आहीं। इहा तूं वॾी ग़लती करे रही आहीं। मोहबत खे तूं मजबूरी बनाए मूं ते वार कयो। तूं सम्झियो छा आहे मां अहिड़ी मजबूर आहियां? जेकॾहिं तूं हमलो कराईंदे त मां तूं सां शादी कंदसि। मूंखे ठुकराए मूं ते इल्ज़ाम हणी पाण लाइ मुश्किलातूं पैदा करे रही आहीं। न खपे मूंखे तुंहिंजी ॾिनल आराम वारी ज़िंदगी। मां पंहिंजे ॾुखनि में ख़ुशि आहियां। मां मुश्किलातनि खे मुंहुं ॾियण ॼाणां थी ऐं एतिरी ताक़त अथमि जो ॾुखनि में रही सघां। पर तूं ॿीहर हिते कदम न रखंदे, छो जो इहा कदम वापसी जो रस्तो न ॾिसंदई। हलियो वञ हितां, बर ईंदे। छा गिंदगा, बर ईंदे। सरदार बालाजी, ये तो तांजी इज्जत अफ़जाई आहे जेको तां मूंखे एतिरी इज्जत ॾिनी। हानी, तू खूबसूरत ही आहीं, जिंदगी ॾियण जी अलामत आहे। तुंहिंजो वजूद ऐं तुंहिंजी दिल शाहिद तुंहिंजे नाले जा तर्जुमान आहे। जुदाई वक्त जो ॾिनल अहिड़ो ज़ख़्म आहे जो कंहिं बि वक़्तु भरिजी सघिजे थो। सरदार साईं, मां तव्हांजी ॻाल्हि सम्झी कोन सघी। ज़िंदगी तोखे अहिड़ो मुक़ाम मिलियो आहे जिथे तूं तहफ़ुज़ ऐं ताक़त जे बग़ैर नथी रही सघे। छा मां, भेण, धी हिननि जा रूप ज़िंदा रहण जे लाइ काफ़ी न आहिनि? मां, भेण ऐं धीअ जा रिश्ता वक़्त जे ताबेदार हूंदा आहिनि, जंहिंजे करे औरत जो हिकु ॿियो रूप हूंदो आहे जेको कुदरत वारे हुनखे ॾिनो आहे। उहो कहिड़ो सरदार साईं? ज़ाल जो रूप। पर मां कंहिंजी ज़ाल थी रही आहियां। कंहिंजी? बस आहे कोन। ना, अच्छो नबी, नबी अच्छो। छा थियो? कहिड़ी सोचनि में घुमायो सरदार साईं?
अंदर आ हानी। राग आनी छा छो आनी कुछ बि थी पाए मां हानी खे ॿिए कंहिंजो थियण न ॾींदुसि। कंहिंखे ज़रूरत आहे जो तव्हांजो रस्तो रोके सरदार करे। हिकु माण्हू आहे जेको अख में कंटो थिए थो। छा सरदार नालो वक़्तु ॿुधाईंदो त केरु आहे। हुनजो सर कलम थियण खां हुनखे केरु बि बचाए न सघंदो। जेको बि आहे सरदार तव्हांजे गज़ब खे ललकारियो अथई। तव्हांजे जकड़ खां कॾहिं बि न बची सघंदो। हिकिड़ो शर्त ते बची सघे थो। शर्त वरी कहिड़ो सरदार साईं? कॾहिं हानी जी ज़िंदगी मां निकिरी वञे या हानी मुंहिंजे हवाले करे। मंगला मूंखे हिकु दफ़ो इन छोरे गुलज़रीन सां मूंखे चङी तरह ॻाल्हाइणो पवंदो। छा ॻाल्हाईंदुसि? हिकु सौदो करणो अथसि। त पोइ हू ॾिस सोते वारो हमरा हू पतो। अरे गुल go गया। शेर बहादुर खान तोखे ख़बर है ना त मुंहिंजो नालो गुल न आहे पर गुलज़रीन आहे। गुश छा गुश के तोसां हिकु सौदो करणु थो चाहियां। कहिड़ो सौदो? गुलबानो जी ज़िंदगीअ मां निकिरण जो सौदो। क़ीमत चओ। मां हुनखे कंहिं क़ीमत में विञाइण नथो चाहियां छो जो मां हुन सां बे इंतहा मोहबत कंदो आहियां। मां हुनजी बेवफ़ाई सही न सघंदुसि। तूं हुनजी ज़िंदगीअ मां निकिरी वञ त पोइ हू मूंसां वफ़ा कंदी। तोखां हुनजी वफ़ादारी मूंखे ज़िंदगी जे उंधाए में धिके छॾींदी। पर मां उंधाइण में न, उंधाइण खे रोशन करण जो आदी आहियां। तूं कंहिंजे जज़्बात सां खेॾी करे उनखे उंधाए में धिकण थो चाहीं। जज़्बातुनि सां तूं थो खेॾी, मुंहिंजे जज़्बातुनि सां, गुलबानो जे जज़्बातुनि सां। हिते ईअं न थिए गुलज़रीन जो ही जज़्बात तूफ़ाननि जो रुख़ अख़्तियार कनि जंहिंमें तूं गरक थी वञे। गरक मां न पर तूं थींदे। गुलबानो मूंखे चाहे थी तोखे न ऐं तोखां नफ़रत थी करे। या तुंहिंजी ग़लतफ़हमी आहे। वो मूंखे चाहींदी आहे। मूंखे इहो त वक़्तु ई ॿुधाईंदो त हू कंहिंखे चाहे थी ऐं कंहिंखां नफ़रत थी करे। मां हुनखे पंहिंजी ज़िंदगीअ जो साथी बनाइण थो चाहियां। तुंहिंजी ज़िंदगी हिकिड़ी सड़ियल किताब वांगुरु आहे जंहिंजे कागज़ जी का रख में नज़र न ईंदी आहे। तुंहिंजी ज़िंदगी जो उहो किताब सड़ी रख थी वियो आहे। या तुंहिंजी भुल आहे। मुंहिंजी ज़िंदगी हिकु सड़ियल किताब न पर हिकु आवाज़ आहे। आवाज़ गुलबानो जी मोहब्बत जो आवाज़। उनखे दबाइण जी कोशिशि न कजां त तुंहिंजो आवाज़ हमेशा जे लाइ दॿिजी वेंदो। शेर बहादुर तू पका चालाकन तू पका। तोखे हिम्मत कीअं थी मुंहिंजे नंढे भाउ ते बंदूक सिधी कई अथई। मां तोखे जीअरो न छॾींदुसि। ना जवान न ही पाण खे कुझु नथो करे सघे। शेर बहादुर जेकॾहिं तुंहिंजो मुंहिंजे मथां एहसान न हुजे हा त पोइ अॼु तूं हिन दुनिया में जीअरो न हुजी हा। हिक दफ़े तो मूंखे बचाए जीदान ॾिनो। अॼु मां तोखे जीदान थो ॾियां। छा यादि कदे हलाणे तां ॿीहर जेकॾहिं अहिड़ी हरकत कई न
पोइ तुंहिंजो अशर पूरो थींदो। हाले ता पूरो अब्बा बुखर हो गए। रोगा फैसला कंहिंजो फ़ैसिलो? चाकर खान फैसलो छिकायो आहे त हुनजे घर ते बंगुल खान शेर बहादुर हमलो कयो आहे। सो बि मुंहिंजे जमाल ऐं गुलज़रीन जे चुर ते संदसि घर ते हमलो करायो आहे ऐं हू उन हमले में ज़ख़्मी थियो आहे। पर शेर बहादुर त पाण बि असांजो दुश्मन थियो बीठो आहे। पोइ इहो त पाण था ॼाणूं न, सरदार त नथो ॼाणे न। फ़ैसिले में सॼे राज जे साम्हूं इहा ॻाल्हि चिटी करणी आहे त चाकर खान कूड़ो आहे। पोइ अब्बा सच ऐं कूड़ जी ख़बर कीअं पवंदी? ॻाल्हि साख ऐं सूंहं ते टुटंदी। कसम केरु खणंदो अब्बा? जंहिं ते ईंदो उहो ई खणंदो। अब्बा तव्हां कसम न खणिजो। सचो कसम खणण ॾोह न आहे पुट। असां सच ऐं हक़ ते आहियूं। सच जी ॿेड़ी लुॾंदी आहे पर बुॾंदी कॾहिं न आहे। चङो मां चङो अब्बा। अल्लाह हेर खने। या अल्लाह ग़रीबनि जो तूं ई ओई वाई आहीं। तू घर आए तो बाबे से ॻाल्हि छो न कई? खाली ॻाल्हि करण मां को फ़ाइदो ई न आहे। छो? मां जल्द पंहिंजे राज सां अची तुंहिंजे पैसा तुंहिंजे रिश्ते जी ॻाल्हि कंदुसि। कॾहिं? जॾहिं बालाज मूंखे पंहिंजो न हाने न, तूं मुंहिंजी आहीं ऐं मुंहिंजी रहंदी आहे। मां तोखां बग़ैर जी न सघंदुसि। तू छा थो सम्झी? हाणे मां तोखां सिवा रही सघंदसि? पाण वाइदो कयो आहे त जीअंदासीं गॾु, मरंदासीं गॾु। त पोइ बाबा सां रिश्तो घुरण जे लाइ तूं एतिरो लवाई छो थो? लवाया नथो, सोचां थो त जेकॾहिं अकेलो आयसि त शायदि तुंहिंजो पोइ इनकार न करे सघे। भले तूं राज खे वठी अच, पर तेसि ताईं तूं बाबा सां ॻाल्हि त करे वठ। ठीकु आहे, मां जल्दी ईंदुसि ऐं अची तुंहिंजे ॿिए सां तुंहिंजे रिश्ते जी ॻाल्हि कंदुसि। ठीकु आहे, मूंखे तुंहिंजो इंतज़ारु रहंदो। ये गोश भी है। चाकर खान तू ॻाल्हा। सरदार साईं, सालन खां वठी मां हिन ई कोस्तान में रहां थो। मुंहिंजा अबा ॾाॾा बि हिते ई मरी दफ़न थी विया। सॼी उमिरि कंहिं बि मूंॾे या मुंहिंजे घर ॾांहुं मेरी अखि खणी बि न निहारियो आहे। हाणे ही नवां छोरा सामाणा आहिनि मूं ते ऐं मुंहिंजे घर ते हिननि पागली ऐं जमाल जे चवण ते हमलो कयो अथनि। ऐं सरदार साईं, हमलो करे मुंहिंजी न्याणी खे जॾो करे छॾियो। सरदार साईं, मूंखे था चवनि कोस्तान छॾे हलियो वञ। बाबा साईं, पंहिंजो माल ऐं बडियूं छॾे मां केॾां दरबदर थींदुसि। मूंसां इंसाफ़ थिए साईं। सरदार साईं, मूंसां इंसाफ़ थिए। कंहिं तुंहिंजे घर ते हमलो कयो आहे? सरदार साईं, शेर बहादुर खान ऐं बंगुल। सरदार साईं, कूड़ थोड़े साईं, निसोरो कूड़ थोड़े साईं। न चुपा खान, चाकर खान तू ॻाल्हा। सरदार साईं, जेकॾहिं तव्हांजो हुकुम थिए त मां पंहिंजो घर ऐं ही कोस्तान छॾे हलियो वञा। हिननि जे चवण ते मां पंहिंजो घर छो ठाहियां? शेर बहादुर, चाकर सच थो चए? साईं, मूंखे त का कन गनी कोन्हे का। मां बंगुल त
नूरा जी परी कपड़ ते वेठा हुआसीं सरदार। सरदार ही त मथे कोहिस्तान में हुआ, असीं त हुआसीं ई कोन। साईं सरदार साईं उते मुझे घर ते हमलो करण वारा ही ॿई हुया, शेर बहादुर ऐं पंगुल। चाकर तूं कीअं पियो चई पक सां त ही ॿई हुआ? साईं मूं हिननि जी चाल ऐं टोर सुञाती हुई, ऐं ॿियो त पंगुल जे हथ में उहो ई हथियार हो साईं जेको खणी हुई मूं ॾे आयो हो मूंसां कूड़ में ठगीअ में हमदर्दी करण। सरदार साईं इहो कमु हिननि बाग अली ऐं जमाले जे चवण ते कयो आहे। तव्हां पुछो न साईं, पुछी सघो था। इहे छोरा ॿई पंहिंजे सरदार जे फ़ैसिले खे कोन था मञनि, तॾहिं त तुंहिंजे पुट खे जमाल क़तल कयो। ख़ैर जमाल सॼे बिरादरी खां बि निकितल आहे, पर सॼे कोस्तान खां बि निकितल आहे। उन ते ॻाल्हाइण वक़्त जो ज़ियान आहे। बाक़ी ही फ़ैसिलो थींदो सूंहं ते। जेको चर मां लंघे वेंदो उहो बेॾोही आहे, जेको न लॻे सघंदो उहो ॾोही आहे। जेकॾहिं सरदार वॾे जो फ़ैसिलो क़बूल न कयूं पोइ बि ॾोही आहे। चर जे खोटण जो बंदोबस्तु कयो, उते अची वॾो सरदार फ़ैसिलो टोड़ींदो। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।